कित जा बेटा? माँ, ऑफिस में जाऊँ, टेम हो रहा है। इस बात नै तो छोड़, आज पहली बार बहू नै अपणा हाथ का खाणा बणाया है, खा के जाइए। पिताजी, मैं कैंटीन में खा लूँगा। क्यों खा लेगा? बहू नाराज होगी तो? अरे बेवकूफ, जब बहू खुश नहीं रहेगी तो आप इन्हें 10 लाख रुपये कड़ै तै मिलेंगे जो उसके खातों में बैंक में पड़े हैं। चुपचाप बैठ जा आड़ै। बहू, तावली ल्या खाणा। हाँ, हाँ। भूखे मर्दे के पेट में चूहे दौड़े हैं। ले आऊँ बाबूजी। मैं चखाऊंगी इन्हें मेरे पे खाणा बणवाण का मजा। या एक चम्मच मेरे प्यारे ससुर जी के लिए, अर या एक चम्मच मेरे प्यारे भरतार के लिए, अर या एक चम्मच मेरी प्यारी सी सासू माँ के लिए। आए बहू, लिया ना तावली सी, भूख लाग रही है। ल्याई माँ जी। इतनी देर होगी बाट देखते आने। ले भाई, बहू ने पहली बार बनाई रोटी। ए भगवान। क्यों है माँ जी? ए, इतनी मिर्च गिरे के रखे, कालजा और फूके एकदम ते। इसा लगे है, पूरा मिर्च का पेड़ खा गया हूँ। ओह, पानी ल्या दे इब। राम राम चौधरी साहब। राम राम जी। राम राम जी। ठीक है, खाणा चल रहा है। खाणा के चल रहा है जी? आपकी बेटी ने सब्जी में इतनी मिर्च गेर दी, म्हारा तो मुंह जल गया। आपने किमे लखण ना दिए के इसते? के बात सै बेटी, यो मैं के सुणन लाग रहा हूँ? बाबू, कितनी मेहनत तै मन्नै इनकी खातर खाणा बनाया है, अर इन्नै उसमें नुक्स काढ दिया। बाबू, आप पहले बैठ जाओ। ये बताओ, के कमी है सब्जी में? चौधरी साहब, वास्तव में सब्जी में घणी मिर्च है, चाहे आप खा के देख लो। ऊँ तो एक बाप अपनी बेटी के घर का पाणी भी ना पिया करे, पर बात ये मेरी बेटी की मान मर्यादा की है। लो। बाबू, या सब्जी तो इनकी जूठी है, मैं आप खातर दूसरी लेकर आऊँ। घणी मिर्च है ना जी? इस सब्जी में तो कोई खराबी कोनी। आच्छी ढाल समझ गया मैं, तम मेरी छोरी नै बदनाम करणा चाहो हो। बात इसी है जी, आज ताईं मन्नै अपनी छोरी की आंख में एक आंसू भी ना देख्या है। अर तमनै आ रहा भाई, दिखा है, तीनुआं के भीतरले में तै काढ दूंगा। खाओ रोटी। हाँ। खावां जी, गोली ना चलाइयो। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। सै ना सवाद? कोयल तै भी मिठी बोले, घणी काग लुगाई हो सै। बिन आई मैं मरवा दे। बण ठण के चाल पड़ी तू, किस पे गिरेगी या बिजली? आज ताईं मेरे आगे मेरा बाप भी नी बोल्या, फेर तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे आगे बोलण की? मैं कित जाऊँ हूँ अर के करूँ हूँ, आज तो टोक दिया है, जै दुबारा तन्ने हिम्मत करी ना, तो सोच ले मैं तेरा के असर करूँगी। और हाँ, एक बात और, मैं हुक्म चलाण आळियां में तै हूँ, मानण आळियां में तै नी। इब तो मैं बाहर जाऊँ हूँ, अर इतना आऊँ ना, इतना मेरा कमरा चकाचक होणा चाहिए। अर जै नी हो पाया ना, तो फेर देख लिए तू, मैं क्या हाल करूँगी। बार बार नी कहा करूँ एक बात मैं। हे भगवान, काम तो करना पड़ेगा, ना तो इसका बाप गोली काढ देगा म्हारे में तै। स्याणा। हाँ। आपां तो बहू नहीं, तोप का गोला ले आए। के हो गया? या बहू बाहर जावै थी, मन्ने टोक दी, मेरे सिर नै आई है। लिम्मी खींच ले थोड़ी सी, न्यू कहा कर अपना काम काटना उन्हें, गधा भी बाप बनाना पड़ जा है। लिम्मी खींच ले? मतलब? मतलब यो सै, वो रपिये इब इस बहू के नाम सै, अर इसका बाप 24 घंटे बंदूक ताणी हांडै है। डर के जी लो थोड़े दिन। स्याणा, आपां ने गलती तो ना कर दी? दहेज का लोभ में आके ना आपां किस तरह दुखी पा रहे हाँ। जो हो गया वो तो हो गया, इब के बदल सके है? आप भी ठीक कहो हो। किमे बोलै ना, वो सुन लिया कर चुपचाप। ठीक सै तो। कित गई थी? घेर में गई थी, कूड़ा फेंक के आई हूँ। ठीक सै। आप कित जाओ हो? मैं आऊँ हूँ एक बार। आपने यो अच्छा काम ना करया। उल्टा चोर कोतवाल नै डाटै। तू विदेश के गया, हमने तो भूल गया। तेरा तै न्यू भी भरोसा ना था, तू उल्टा आवै अक ना आवै। इब तेरे भरोसे अपनी जवान छोरी नै अपने घर नै बैठाए राखता। अरे बढ़िया रिश्ता मिल गया था, बढ़िया छोरा, कर दिया ब्याह। बढ़िया छोरा अर बढ़िया रिश्ता, मन्ने दाऊं ढाळ बेरा है, वे कितने कमीन आदमी हैं। खबरदार रहे, जै मेरे रिश्तेदारां के बारे में कुछ बोल्या तै, ना तो मैं भूल जांगा अक तू मेरा किमे लागै था। रुक, गुंजन नै अपने सासरे जाण तै पहले तेरे खातर एक मैसेज छोड़ा था, वो तो ले ले। हाँ, तो फिर बताओ। कम ऑन यार, न्यू नहीं, पहला एक एक पैग लेवांगे दोनों जने, फिर सारी बात बता दूंगा। बैठ जा। सुणो के? अरे भागवान, इसी के खुशी होगी जो तेरे पै संभले ना रही? मेरा भाई दुबलिया कोनी है? हाँ। उसका फोन आया था। के कह था? उसकै छोरा होया है। आठवां छोरा? मर गया बेचारा, किस तरह पालेगा? फिर भी मेरी तरफ तै बहुत बहुत बधाई। हाँ। मेरी तरफ तै भी बहुत बहुत बधाई मम्मी जी। तेरी बधाई तो मैं जब लेऊंगी, जब तू अपनी कोख तै बाळक पैदा करके मन्ने देवेगी। बाळक पेड़ पर ना लागते मम्मी जी, जो हाथ बढ़ाया अर तोड़ के दे दिए। ब्याह तै लेके नै अर आज ताईं म्हारे बीच में कोई पति पत्नी का रिश्ता कोनी। इब तू ए बता माँ, मैं बच्चे किस तरह पैदा कर दूँ? तेरा कहण का मतलब के है? मेरे बेटा में कमी है? हाँ। देखा स्याणी, हम तो खामखा नै बहू तै दोष देवां थे। हमने के बेरा सारी कमी म्हारले में है। हाँ स्याणा, इस्से कमी का कारण वो दारू पी के आया करता घर नै। अर मन्ने तो न्यूए ना बताई कि अपने घर की बेइज्जती होगी, डर लागे था। बावली, इस मामले में तो दारू बहुत खराब है। फिर भी तू चिंता ना करे, साइंस ने बहुत तरक्की कर ली। मैं डॉक्टर तै मिलूंगा अर इलाज पूछ के आऊंगा। ठीक सै, यो काम जल्दी करो, चिंता होगी। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले। हेलो। हेलो। हाँ जी, मैं डॉक्टर संदीप बोल रहा हूँ। हाँ डॉक्टर साहब, बोलिए, के बात सै? कितने बजे जाया करो घर आप? जी, लगभग शाम के 5 बजे। आपके पिताजी मेरे क्लिनिक पर बैठे हैं। हाँ, तो बोलो। एक बार घर जाण तै पहला क्लिनिक में आ जाइयो। हाँ डॉक्टर साहब, मैं पहुँच जाऊँगा जरूर। ठीक है, जरूर याद करके आइयो। ठीक, ठीक। आओ, नमस्कार। नमस्कार। हाँ जी, बोलो। आपके पिताजी आए थे, आप चिंता ना करो, आपके कुछ एक मेडिकल टेस्ट होंगे, उनका बाद आपकी दवाई चलेंगी और उसका बाद आप बच्चा पैदा करने का लायक हो जाओगे। या के बेहूदी बात सै? भाई, या बेहूदी बात कोनी, बीमारी किसे का भी हो सकै है, दवाइयां तै ठीक हो जा सब कुछ। मैं पूरी तरह मर्द हूँ। लेकिन आपके बापू जी तो कह रहे थे। आपकी दवाइयां की उन्हें जरूरत होगी, मन्नै नहीं। उरे बैठे सो के आप? के कही थी आपने डॉक्टर तै मेरे बारे में? अरे, डॉक्टर तै नहीं कहूँ, और के मास्टर तै कहूँ? किस बात का मर्द है तू? बहू सोवै भीतर बेडरूम में अर तू सोवै गैलरी में। मेरा जी तो इसा करे है, घुस्सा मार के तेरा मुंह बांगा कर दूं। क्यों मेरे बेटे ने छो मारे हो? इसका कोई कसूर कोनी। उस बहू ने टूणा टोटका करवा रख्या इस पे। ले बेटा, यो ताबीज गला में घाल ले। के सै यो? यो ताबीज है, अर किसे बड़े महात्मा ने दिया है, नू कही है, एक साल भीतर जुड़वा बालक हो जाएंगे। ले। माँ, थम मन्नै पागल करके छोड़ोगे, कति पागल। अरे पागल क्या है? अपने घर खातिर करने लाग रही हूँ मैं तो। देख ले, नू गुस्सा में हो रहा है। आपने के कह दिया इस तै इसा? सही कही है, डॉक्टर धोरै गया था। ना कह्या करो, जब कह दी, इस छोरा की कोई गलती सै ही कोनी, इसके सिर पर चढ़ जाएंगे। तन्नै छोरा की गलती कोन लागदी अर मन्नै बहू की गलती कोन लागदी। रहण दो, के घोल के पिया दिया उसने? मनहूस किते की वा। क्या देखण लाग रहे हो? देखूं तेरी खूबसूरती ने, जो दिन भर दिन भर बढ़दी जान लाग रही है। के खान लाग गई इसा? कुछ ना। अक मेरे तै दूर रहण का सुख मान गई, बता दे। पागल हो रहा है के? तेरे तै दूर रह के तो मेरी आत्मा ही दूर चली गई। मन्नै तो नू भी ना बेरा कि मैं जिंदा हूँ भी या नहीं। बस गिण गिण के दिनां नै काट रही हूँ। अर नू नहीं बेरा, ये सांस कद खत्म हो जाए, ये सांस भी तेरे नाम की लेण लाग रही। बस बस, ज्यादा पाणी ना मारै। पाणी कोनी मारती, मैं तो अपणे प्यार का इजहार करूँ हूँ। प्यार का इजहार तो करे है, लेकिन तू इब दूसरे की अमानत है। रोज रोज मेरे धोरै फोन ना करया कर, नू मिलदे आप आच्छे कोन लागदे। किसे ने देख लिए ना तो सौ बात बनावेंगे लोग। पागल है तू, मन्नै मन तै चाहै है अर अपणा सात जन्मां का नाता है। कोई दो दिन का प्यार नहीं जो कोई आ गया अर वो खत्म हो गया। अच्छा, तो नू और बता दे। पूछ। यो खेल कद खत्म करेगी? इस खेल नै चलाण आली मैं कोनी, यो ऊपरला है। जब यो मुरलीधर चाहवैगा ना, तो खेल खत्म हो जाएगा। अर फिर आपां एक हो जाएंगे। मन्नै उस दिन का बेसब्री तै इंतजार है, जब यो खेल खत्म होवै अर आपां दोनों एक होवां। तू चिंता ना करे, बस एक बार जो सोच रखी है ना, वो मुकाम हासिल कर लूं। ताऊ हनुमान। हाँ भाई। ताऊ कित जा रहे ताई? वे तो जा रहे हैं बाहर ने। के बात, के काम था? भाभी कड़ै जा रही है? बेटा, वा बाजार में जा रही है। बाजार में ना जा रही, वा किसे छोरे गेली रंगरलियां मनाण लाग रही है। के बोलण लाग रहा तू? बोलण सही लाग रहा हूँ। ब्याह तै पहले किसे छोरे गेली उसका चक्कर था, मन्नै सुणी है। पर आजकल वा उसे छोरे तै मिलै है, अर वा जिस हिसाब तै उस छोरे तै मिलै है ना, मैं बता भी कोन सकदा। बेटा, तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, म्हारे घर की इज्जत का सवाल है, यो जिक्रा बाहर ना करिए, ना तो म्हारी इज्जत माटी में मिल जाएगी। तन्नै कोन बेरा हम क्यूकर भुगत रहे हैं इस बहू नै। ताई, जब बाहर जिक्रा करणा होंदा तो थारे तै क्यां तै बताणा होंदा? ठीक सै बेटा, यो तो तन्नै बढ़िया करया, सीधा उरे आया है। ठीक सै, संभाल लियो अपणी नै। आ जा तो चाय पी के जाइए। बस चाय पी ली। ये बहू तो नाक कटवा देगी म्हारे गाम में। अच्छा लोभ करया हमने तो। गुंजन, ठीक है बेटी? हाँ माँ। चक्कर आवै हैं? उल्टी पड़ै है। कोई बात ना, जितनी पड़ै है गेर ले उल्टी। हे संत महाराज, मन्नै तो आप पै पूरा भरोसा था, आपका ताबीज कदे झूठा हो ही कोन सकै। सुण ली भगवान नै मेरी। तू आराम कर, आजा। सुणो के? हाँ। भगवान नै अच्छी सुण ली अपणी। के? आप दादा बणण आळे हो। अच्छा। और? फिर तो डॉक्टर की दवाई काम करगी। डॉक्टर की दवाई ना, वो बाबा नै ताबीज दिया था ना, वो काम कर गया। जो भी हो, भगवान नै सुण ली नै। और के बढ़िया सुणी है। छोरे, तू बाप बणण आळा है, जाकै नै मिठाई ल्या तावळा सा। बाप? अर मैं? के बोलण लाग रही है माँ? अरे इसमें हैरानी कौन सी बात सै, बहू पेट तै है। बापू, थमनै बेरा ए कोनी, नू थोड़ी हो सकै है। आज ताईं उसनै मैं करीब ए कोनी आण दिया, तो बाळक किस तरह हो सकै उसकै? हैं? मैं समझ गया बाबू, मैं किसे लुगाई नै बर्दाश्त कर सकूँ हूँ, लेकिन चरित्रहीन नै नहीं। मैं उसनै तलाक दूंगा। अरे बेटा, के बोलण लाग रह्या है तू? उसनै तलाक देगा? तन्नै बेरा, दहेज में जितना भी सामान आया था ना, सारे के ब्याज समेत रुपये देणे पड़ेंगे। अर ऊपर तै उसका बाप बंदूक ताणी राखै, गोली का डर। ना बाबू, कुछ भी हो जाओ, ये मैं सहन कोनी करूँ। चाहे यो घर बिक जा, चाहे मैं लीलाम हो जाऊं, लेकिन उसनै मैं राखूं कोनी। समझण की कोशिश कर, ठीक हो जाएगा सब किमे। क्यां का ठीक हो जाएगा? कह दीजिए, कोनी राखूं बाबू। समझाओ नै इसनै, क्यां तै बावळा हो रह्या है। उस कैप्टन तै मन्नै तो डर लागै है। बाबू, इब डर आळी बात सारी खत्म होगी। वा किसी और का पाप पेट में ले हांडै सै। बेटा, मन्नै बेरा है, तू जल्दबाजी ना करै, मैं सब किमे ठीक कर दूंगा, थोड़ा टेम तो दे मन्नै। के बणगी म्हारै गैल या? तू छोरे नै समझा। के समझाऊं, सुणै भी गा वो मेरी? अरे मन्नै सोचण दे, के करणा आगै। ठीक सै। अरे भाई, तावळ कर नै, मन्नै जरूरी काम तै बाहर जाणा है। बाबूजी, यो काम तसल्ली तै करण का है, तावळबाजी का कोनी। आपनै पढ़्या कोनी के? सेठ बनवारी की बहू गैस लीक होण तै जळ के मर गई थी। किसी बात करण लाग रहे हैं? किसे नै जला के मारण तै जाणो हो, जिंदगी भर की जेल है। पागल हो रह्या है, आपां क्यूँ मारांगे उसनै? वा तो सिलेंडर पाटण तै जळ के मरेगी। अरे कायर, कदे तो बहादुरी दिखा दिया कर। आज तेरी थोड़ी सी बहादुरी के कारण उस नागिन तै पैंडा छूट जाएगा अपणा। अरे एक बात और, उसका बाप जो बात बात पे बंदूक ठाए हांडै है ना, उसतै भी पिंड छूट जाएगा। और के? क्यों, वो नू सोचेगा उसकी बेटी हादसे में मरी है, और जो दहेज में पीसे आ रहे हैं ना, वो भी उल्टे कोन देणे पड़ेंगे। लेकिन बाबू, काम रिक्सी है, बेरा पट गया जी भरे। किसनै बेरा पटेगा अर कौण बतावैगा? सिलेंडर के बेरा किसकै अर कद पाट जा। आप ही तो के बेरा घर नै ना पाओ उस टाइम पे। और दिमाग तै काम लिया कर बावळा। लेकिन पिताजी, काम रिस्की है, जै किसनै बेरा पट गया तो क्या होगा? अरे पागल, किसनै बेरा पटेगा? दुनिया में थोड़े हादसे होंगे, एक और सही। एक बात और, नलकी नै इस हिसाब तै काटिए, उसनै बेरा नी लागै, अर वा सीख चासै अर काम खत्म। जा, काम पर लाग जा। आप ही नै छुटकारा मिल जाएगा। और के, अच्छे दिन आण आळे हैं अपणे। हाँ बेटा। कर आया? कर आया माँ। इब आप भी शुरू हो जाओ। पहला सिर में दर्द तो करे। या बात भी ठीक सै, छोड़िए रे। देख तू मेरे तमाशे। हाय माँ, मेरे सिर में दर्द हो गया। ए बहू, मरगी रे, ठा ले रे राम। बहू। ए, ए सुणे सै के? ए भगवान। ए बहू, तेरी सासू बोलण लाग रही रे, एक बार आवै थी। ए, सिर पाट्या जा सै मेरा। तेरी सासू के सिर में दर्द घणा हो रहा है और राजेश डॉक्टर ने बुलाण गया, तू एक बार पाणी ताता कर ल्या। भगवान। हाँ, मैं पाणी गरम करके लेके आऊँ। छूट गया पैंडा। हो गया काम, सांप भी मर गया, लाठी कोन टूटी। और ठीक सै, इब रहो अपने परिवार में राजी राजी। बढ़िया जगह ब्याह करूंगा तेरा। देख, के हांसी आई इसका चेहरा पे। तो मौत गळ में घल रही थी, पैंडा छूट गया, राजी भी नहीं होऊंगा? चोखा म्हारी मान ली, ना तो दुखी होवै। के आ रहे हो? क्या का धमाका है भाई? क्या होया ताऊ? क्या का धमाका होया? मेरी तो बहू चली गई रे, बता, उसने तो किमे ना देख्या था, अर मैं तो नू कहूँ, राम मन्ने ठा लेता तू। नू क्यूकर पाट्या? बेटा, चाल, चाल, पाट गया आपे। ए भगवान, कित्ते के कोनी रहे हम तो। बेचारी की के उम्र थी, बता। स्याणी, चुप हो जा तू। उसके सांसे इतने थे। माँ, ऊपर भी अच्छे आदमी की जगह हो सै। के अच्छा की जगह हो रै। मैं तो नू कहूँ बता, मैं इतनी बूढ़ी हो रही थी राम जी, तो मन्ने ठा लेता, क्यों ठाओ था मेरी बहू ने? के मन्ने ठा लेता? हम के करेंगे? चलो कोई बात नहीं, जो होना था वो तो हो गया। भगवान। के बात? बेटी? सांप सूंघ गया? तू बच गई? हाँ, बच गई। भगवान ने तो कुछ और ही मंजूर था, तमने तो मैं मार ए दी थी। इब थम नू सोचदे होगे, या बची किस तरह? या रिकॉर्डिंग सुनो। हो गए होश धोळे। के कहना चाहो इब? यो सबूत काफी होगा थमने जेल में भेजण खातर। थम नू बताओ, कद्दे भी हादसे की शिकार घर की बेटी अर सासू क्यों ना होंदी, बहुएं क्यों होवै हैं? हकीकत तो या है, दहेज के लोभी उनने मार दे हैं। अर नाम दे दे हादसे का। कौन है वो गंदा इंसान जिसने मेरी बेटी ताईं मारने की कोशिश करी है? जल्दी बताओ, आज मैं उसने जिंदा नहीं छोड़ूं। सारी की सारी गोली तारूंगा उसके भीतर। कौन सा है? माफ कर दो जी हमने। म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी। आगे तो इसी गलती नहीं करांगे। तमने माफ कर दूं? गोली ना मारियो जी। कद्दे भी ना। हम हत्यारे हाँ, पाप करया हमने। बाबू, मैं सजा भुगतण खातर तैयार सूं। मैं भी। मन्ने पुलिस के हवाले कर दो। हाँ जी, सजा भुगत लेंगे हम, पर गोली ना मारो। गोली तो थारे लागणी चाहिए थी, तमने काम इसे कर रखे हैं, तमने जान ले रखी किसे की। बेटी, हमने किसकी हत्या कर दी? मेरे बाप की। नैना। थारी वजह ते मेरा बाप दुनिया छोड़ के चला गया। दहेज के लोभियो, जे थम दहेज ना मांगते ना, तो इस दुनिया में मेरा बाप जिंदा होता। ठीक है बेटी, म्हारी गलती है, अर मन्ने दबाव बनाया था उस पर दहेज का, वो तो उल्टा आ कोन सकदा। आगा हम इसी गलती कोन करां, हो सके तो माफ कर दिए हमने। तमने मैं माफी दे सकूं हूं, पर मेरी एक शर्त है। मन्ने आपकी सारी शर्त मंजूर है जी, बस हमने माफ कर दो। तमने मेरी बेटी नैना इस घर में बहू बना के राखणी पड़ेगी, अर वा भी इज्जत के साथ। किसी बात करण लाग रहे हो साहब? म्हारे घर की बहू तो तेरी बेटी गुंजन है। थारे एक बहुत बड्डा बहम है, तेरे छोरे के फेरे मेरी बेटी गुंजन गैल ना होए, नैना गैल होए थे। या है थारे इस घर की असली बहू। क्यों जीजा जी, आपकै बात समझ में नहीं आई के? मेरे जिसी पढ़ी लिखी मॉडर्न लड़की अर मुंह ढक के फेरे लेगी। लाडले, जमा ए फद्दू मान गया। जिस तरह गुंजन मेरी बेटी है, उस्से ढाला नैना भी मेरी बेटी है। अर इसने इस घर में रखण के बदले में तमने जितना भी दहेज चाहिए ना, वो बताओ, मैं दूंगा। किसी बात करण लाग रहे हो जी? इतनी अच्छी ढाल समझा के भी दहेज की बात करो हो। हाँ जी, हम तो अपणी आण आली पीढ़ी ने भी न्यूए कह के मरांगे कि ना तो दहेज ल्यो अर ना द्यो। चलो बढ़िया। मुश्किल तै इस दलदल तै लिकड़े हाँ, अर आगे कोई ऐसी गलती नहीं करांगे। बाबू, चालां इब घरां। चल बेटी। हो सके तो मन्ने माफ कर दियो, पर मैं के करती, मजबूर कर दी थी तमने। बेटी, तू माफ हमने कर दिए, म्हारा अक्कल आई तने, बहुत अच्छा काम करया। बेटा, इस घर की अमानत है तू, म्हारी ठाठ तै रहिए आड़े। जीजा, मेरी भाण का ध्यान राखिए, ना तो याद है ना। इसने ही बहुत तपस्या करी तेरे तै दूर रह के, थम भी जोड़ा बना ले। सही कहे बेटा। राम राम जी सारा ने। देख ली भाई, इस मामी ने के दिखाने की कोशिश करी है। देखो, दहेज जो आज का समाज की सबसे बड़ी कुप्रथा है। आपां अपणा बाळक का रिश्ता कर देवां हाँ, जिब तो आपां किमे डिमांड कोनी करते, नू कह द्यां हाँ अक भाई ठीक सै, हमें छोरी चाहिए, म्हारा भगवान का दिया सब कुछ है। लेकिन जिस तरह ये बात फेरा पावै है ना, तो इस बरगे लोभी इंसान, यो तो देखो कैरेक्टर में था, बाकी बहुत बढ़िया इंसान है, इसने जो करके दिखाया। ऐन टेम पै अड़ा दे हाँ, हमें तो इतने पीसे चाहिए, इतना दहेज चाहिए, ना तो फेरे कोनी होण द्यां। कई भाण बेटियां की बारात उल्टी आ जा है, तो उस माँ बाप पर के बीतै है रे, सोच के देखो, जिसने अपनी बेटी ब्याहण के सपने देख राखे थे। जिस तरह जयप्रकाश एट ए टाइम मर जा है हार्ट अटैक आके, कई नू मरे हैं, तो इनका दोष थम थारे सर पर लेण लाग रहे हो। और जो काम कुंडू जी ने करके दिखाया ना इस वीडियो में, गुंजन जी ने करके दिखाया, काबिले तारीफ है। इस तरह का अक्कल नुए लाग्या करे भाई, क्योंकि आपां घर में अमीर घर की बहू ले तो आवां हाँ, लेकिन जब उसके नखरे होवैं हैं ना, वा हर किसे पर बर्दाश्त कोनी होवै। जिब वा चीज याद आवै, अरे काश किसे गरीब की बेटी ले आंदे आपां, कम तै कम वा म्हारी दो बात सुण तो लेंदी। तो भाई, इस दहेज की प्रथा जो चालण लाग रही, इसने बंद कर द्यो। इसतै दो घर हमेशा नाश होवैं हैं भाई, थारा भी अर आगल्यां का भी। एक बात और कहना चाहूँ सर मैं, गरीब हो चाहे अमीर हो, वो मायने नहीं रखता, संस्कार मायने राखै हैं कि आप बाळक ने संस्कार के दो हो। और हमने भाई स्टोरी में एक चीज दिखाने की कोशिश करी है भाई, एक बाळक नौकरी लाग जाए, उसका बाप, उसकी माँ नू सोचै, म्हारा तो के राख के छू लिया, वो जमा ए गलत है भाई। अरे किसी ने वो दे दे है किमे, राखा तो घर में ही है, उसकी कीमत लेण लाग जाए। मैं दहेज की मांग करां हाँ, वा जमा ए गलत है भाई। सही कहा भाई, अपणे बेटे की कीमत ना लेके आओ, अपणे बहू के संस्कार लेके आओ। क्या बात है। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।